जोहार नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो आपने मन नागपुरी गोल्ड चैनल देखे के लाएगी। आज हमरे लोक कथा सुनब। लोक कथा जे परंपरागत होएला, जे पीढ़ी दर पीढ़ी चलते आवेला। आज हमरे एगो लोक कथा सुनब जेकर नाम है सात भाई और एक बहन। पहले कर युग में एगो राजा रहें। वो राजा कर 7 गो बेटा और एगो बेटी रहे। जब उन बैठ गए तो राजा उमन के बहुत बेस से पोसत पालत रहे। एक दिन उकर बहिन हर साग तोड़े के लिए बारी चल जाएला। बारी से साग तोड़ के आने ला तले साग के चीरे के लागेला। चीरे एक बेरा उकर अंगरी तनिकुन पुजाया जाएला। अंगरी पुजाल कर चलते अंगरी से लहू छिरछिराल बहेक लागेला। लहू बहेक लागेला तो सोचेला कि भीत में सब लहू के पोछ देव, मुदा भौजी मन देखबें तो खोभरबें गरियाबें। उ डरे भीत में नी पोछेला। तले उ लुगा में पोछे सोचेला, लेकिन लुगों में नहीं पोछेला। काले की सोचेला कि भौजी मन लुगा में देखबें तो और बगरे खिसाबें। से ले उ साग में अपन खून के पोछ देवेला। उकर बाद चिरल बाद उ साग के उरिन देवेला, बनाए देवेला। जब भाई मन हर सब कोई खाए के लिए आवे ना, और जब खाए के लागे ना तो मन के साग बड़ा स्वाद लागेला। इतने स्वाद उमन आज तक नहीं खाए रहे। उमन अपन जनाना हरमन से पूछलें कि आज के तियन बनाए रहे कि इतने स्वाद लागलक। तो उकर जनाना मन बतालें कि आपने ही कर बहिन आज तियन के रींद है बनाए है। भाई मन आश्चर्यचकित होलें, बहिन हर के बुला लें और बहिन से पूछलें कि ए बहिन, आज तो ये साग कासे बना ले कि बड़ा स्वाद है। तोर भौजी मन तो रोज़ बनाए ना, मुदा उतना स्वाद नहीं लागे, आज बड़ा स्वाद लागलक। बहिन हर बतालक कि ए दादा, मैं आज साग तोड़े के जाए रहूँ और साग तोड़ के आन लो, तले मैं ओके चीरत रहूँ, ओहे बेरा मोर अंगरी पुजाए गेलक। मैं भौजी मन कर डर से अपन अंगरी कर खून के भीत में और लुगा में नहीं पोछलूँ और ओहे साग में पोछ दिलों और उखे मोय रीन दिलो दादा। तो दादा मन कले, अरे वाह, इतने स्वाद बनलक। जब रात हो गलक तो सब भाई मन एक जगह बैठ लें और विचार कर लें कि बहिन कर खून इतने स्वाद है तो इकर मांस इकर हाड़ कते स्वाद हुई। विचार कर लें कि खे कोनो लखे मार के इकर मांस के खाए है। एक दिन काठी लाने के लिए वन बहिन हर की ले ले सातों भाई चल गए। वन पहुँचल तो एगो गछ में बहिन हर के चढ़ाए के नीचे से 6 गो भाई मन जे बड़ उकर से छोट उकर से छोट और सबकर से छोट के छोड़ के 6 भाई मन उकर ऊपरे तीर मारे के लागल। मुदा तीर उमन कर कखनो ही लेंगा बटे चल जाए, कखनो भतखियाँ बटे चल जाए और बहिन हर के मारे के नहीं पारे के लागल। तो बहिन हर सोगाए के कानते कानते गीत के गावे के लागलक। का गावे लागलक? हम बिंधबे तो बिंधबे दादा छाती तुकी तुकी, दादा छाती तुकी तुकी, ही बिंधबे तो बिंधबे दादा छाती तुकी तुकी, दादा छाती तुकी तुकी, तोहर तो तीर दादा दाई बटे जाए, दादा बाई बटे जाए, ही बिंधबे तो बिंधबे दादा छाती तुकी तुकी, दादा छाती तुकी तुकी, तोहर तो तीर दादा बाएं बटे जाए, दादा दहिन बटे जाय। एहे लखे छो भाई अपन तीर मारे मुदा मराबे नहीं करे और बहिन एहे गीत के गावे लागलक। सातवा भाई कर बेरा अलग उखो तीर चलायक रहे मुदा वो मना कर दिलक कि मोए अपन बहिन के नी मारबू। मुदा छो भाई मिल के इखे मारे कर बात करे के लागल तो बहिन हर कहलक ए दादा तुम मोके मार दे। अंत में छोट भाई बहिन हर के मार देवेला, बहिन हर मर जाएला। मर जाएला तो के ले के घर आ जाए ना और भाई हर के एगो गगरी दे के सात गो टोका कर के पानी लाने के लिए इंदिरा भेज देवे ना। भाई हर छोटका भाई हर कानते कानते इंदिरा लाल चल जाएला। इंदिरा लाल जाएला छोटका भाई तो कांदे के लागेला कि मोए टोका गगरी में का लखे पानी के लेगबू। कांदत रहेला तो मछरी मन उकर कांदे के देख के सोगाए जाए ना और पूछे ना ए दादा का होलक जे तो इंदिरा जगन बैठ के कांदत थी कपार के धर के। तो छोट भाई हर कहेला कि ए मछरी बहिन मन मोर बहिन हर के सब दादा मन मार के मुराए दिलें उकर मांस के खाए के लागी और मुके ई गगरी दे के सात गो टोका कर के पानी लाने के लिए भेजें। अब तोहरे बतावा कि मोए ई सात गो टोका जैसन गगरी में का लखी पानी के लेगबू। मछली मन कहलें ए दादा तो चिंता ना कर, फिक्र ना कर, हमरे आही हमरे सब टोका में बैठ जाब और तो पानी लेके चल जाबे और सहजे उ जगन मराए देबे। भाई हर छोटका भाई हर ओहे लखे करलक। ई देख के बड़का भाई मन फिर विचार कर लें और उके बन काठी लाने के लिए भेज दिलें बिना डोरा पाघा के। जाते जाते वो कांते जाए और वन पहुँचलक और बैठ के कपार धर के कांदे के लागलक। कांदे कर सोगाए के कांदे के देख के सांप हर सोगाए लागलक और सांप आए के पूछलक ए दादा काले तो कांदे थीस। छोट भाई हर सब बात के बता दिलक कि मोर बहिन के मार के उमन ऐसन ऐसन काम कर रहे और मोके खन बेगर डोरा पाघा के वन भेज दे हैं काठी लाने के लिए। सांप हर कहलक दादा तो काठी खोज ले और मोए उकर में मेडराए जाबू तो ले के सहजे काठी के मराए देबे। छोटका भाई हर उसने करलक। जब घर गेलक रात होलक तो सौ भाई मन बहिन हर कर मांस के काट के बाँट ले लें और खाए के लागलें। छोट भाई हर मछली और खोखरा के बनालक और जेबरा ओकर भाई मन मांस के खात रहे सेबरा छोट भाई मछली के खात रहे। जेबरा ओकर भाई मन हड्डी के खात रहे सेबरा ओकर भाई खखरा के खात रहे और उ जे दे रहे मांस से के भूई करलतरी में गिराए दिलक। तनी दिन कर बाद एगो सोरोंग ले बाँस हुआ से जन्मलक और बाढ़लक। एक दिन उ बाँस बाढ़ल देख के केंद्रा बनवा उके काट ले गेलक, काट ले गेलक और केंद्रा सुंदर ले बनाए दिलक। केंद्रा कर बनल से उ बड़ा बेस लागलक, बड़ा बेस बजालक तो के राजा हियाँ पहुँचाए दिलक ओहे छो भाई मन जगन। और जब बजाए तो कर बहिन कहे ना बाज केंद्रा ना बाज ई हमर दुश्मन लागे। जब छोट भाई गेलक तो केंद्रा से निकलल बहिन केंद्रा से ओकर भीतरे से बहिन कहे कि बाज रे केंद्रा बाज ई हमर सहोदर भाई हके। तो ये बाज छोट भाई हर उ केंद्रा के उकर से ले लेलक, बहुत मुश्किल में लेलक। पहले तो देहक नहीं खोजत रहे मुदा उकर छोट भाई आधा राइज पाइट देवब कहलक तो केंद्रा के लोभे बेच दिलक। उकर छोट भाई उ केंद्रा के ले के अपन जहाँ डिसना रहे से जगह राई दिलक। राइत हुए तो केंद्रा से बहिन हर निकले और भाई हर के गोड़ मन के चिपे और सुंदर सुंदर गीत गावे। 2-3 दिन 4 दिन तक इसने होलक। एक दिन भाई हर जागले रहे और सुतल रखे कैच के देखत रहे। उकर बहिन केंद्रा से निकललक, भाई हर के गोड़ चिपे के लागलक और सुंदर सुंदर गीत गावे के लागलक। भाई हर जागलक और उ केंद्रा के जलाए दिलक और बहिन हर केंद्रा में फिर ढुके के नहीं पारलक। तले दुयो भाई बहन संगे संगे सुखे सुखे खुशी खुशी रहे लागल। आज हमरे नागपुरी कथा 7 भाई और एगो बहन सुनत रही। हमके विश्वास है आपने मन की कथा पसंद आवे हुई। अगर पसंद आवत हुई तो हमारे चैनल के सब्सक्राइब करब, शेयर करब और लाइक भी कर दो, संगे संगे कमेंट भी करब। तब तक के लिए जोहार।